जय जोहार संगवारी हो, आप मन के हमर यूट्यूब चैनल एसके सीजी भक्ति मा बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी हो, आज के हमर पहुना हे आदरणीय श्री स्वर सम्राट राजेश सिन्हा जी। त राजेश सिन्हा, आप मन के बहुत बहुत स्वागत हे हमर यूट्यूब चैनल मा। बहुत बहुत धन्यवाद भैया, बहुत बहुत धन्यवाद। त राजेश भाई, आप मन के निज निवास कहाँ हे? मोर निज निवास पहली तो गंजपारा रहिस हे दुर्ग, अभी फिलहाल नयापारा बघेरा में रहिथों। त राजेश भाई, आप मन कहाँ तक पढ़ाई करे हो? पढ़ाई तो वैसे ज्यादा नहीं हो पाइस, क्योंकि कुछ कारणवश 8वीं तक पढ़े हूँ। कैसे रुचि मिलिस हे? अब रुचि का कहे जाए, मतलब, पहले दुकालू भैया कैसेट बहुत सुनों। हमारे यहाँ बाबूजी बहुत पहले एक ठो कैसेट खरीद के लाइस, तो वहीं से ओकर गीत ला सुन सुन के महूँ गातेंव, महूँ ऐसे कैसेट निकालतेंव, ऐसे टाइप में दिमाग में रहा है। जस भजन लाइन में जुड़े हूँ उत्कल कॉलोनी से। फिर ओकर मन साथ पीछे पीछे कोरस करना, पीछे पीछे जाना, फिर ओमन ऐसे देखत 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 फिर कोरस में बैठाए, फिर ओकर बाद फिर बोले गायक में भी देखथन ऐसे करके, तो फिर अच्छा लगिस ओमन ला, तो फिर गाना बजाना भी चालू हो गए ढाल। त राजेश भाई, आप मन के बहुत पहले एक ठन एल्बम आ रहिस हे, जी, जेकर माध्यम से आज बहुत हिट हो छत्तीसगढ़ में, त वो गाना ला एक बार सुनावो। वो तो मोर पहचान गीत हो गए, वो गीत है, जहाँ भी जैसे सम्मान उम्मान में जाता हूँ, त वो गीत ला गुनगुनाथों। ओ भगवती भवानी हा, भगवान शिव ला खा गे। देखे म घलो कइसन, कइसन दिन हा आगे। अउ देखे म घलो कइसन, कइसन दिन हा आगे। ओ भगवती भवानी हा, भगवान शिव ला खा गे। संगवारी हो, ये गाना बिल्कुल आप मन हा यूट्यूब के माध्यम से बिल्कुल सुने हो। ये जब आए रहिस हे गाना हा, तो पूरा छत्तीसगढ़ में तबाही मचा रहिस हे। कैसे भाई? बिल्कुल, बिल्कुल कहे जा सकथे। तो भाई, आपके पहले कौन से पार्टी रहिस हे? मैं एके पार्टी जुड़े हूँ शुरू से लास्ट तक, अभी तक मैं कोई दूसरा पार्टी ज्वाइन ही नहीं करे हूँ, और अभी भी वही पार्टी में हूँ भाई। जय श्री कृष्ण सेवा एवं फाग मंडली, उत्कल कॉलोनी, दुर्ग से। तब आदरणीय श्री चंदू बगधरा जी से आप मन के कैसे मुलाकात होइस हे? गुरु जी से तो खैर, गाना बजाना लाइन में ही ओकर से पहचान होइस हे, लेकिन ओकर से पहले जैसे मैं मंडली मन में जाओ ना कोरस करे बर या गाना गाए बर, त देखत कि मैं रिकॉर्डिंग गीत मन ला ज्यादा गाऊं, जो कैसेट में निकले रहते मन ला। त हमर आदरणीय गुरु जी भवानी नायक, चूड़ामन बंछोर, मार्कंड सोनी, ये मन बोलिस, फिर एला अब गुरु जी से मिलाया जाए कि नया गीत गा सके प्रतियोगिता में, है ना। फिर बैठकी बैठकी में नया गीत मतलब पेश कर सके, ऐसे करके, तो फिर मोला बगधरा गुरु जी के घर ले गिस। तो वो मोर आवाज ला सुनिस ना, तो ओला बहुत अच्छा लगिस भाई कि अच्छा गाथे लड़का करके। तो वो अपन विश्वास करके फिर मोला बहुत अच्छा गीत दिस, भगवती भवानी भगवान शिव ला खा गे करके। जस बैठकी है मंडली। मतलब जस फाग से जुड़े हो? हाँ, जस फाग जगराता, मोर पर्सनल जगराता भी चलथे। त आप मन के जैसे स्टार्टिंग कहाँ से होइस हे? स्टार्टिंग वही उत्कल कॉलोनी दुर्ग से। पहले दुर्गा माता बैठे त हमन नवरात्रि में ऐसे जस भजन करन नीचे में बैठ के, जंवारा वंवारा में, है ना, गाँव गाँव ऐसे जान। त आप मन के अभी एक ठन गाना हिट होवत हे, तोर आरती उतारों करके। वो गाना ला एक घाव गा तो। अच्छा। आरती उतारा दिया बार के, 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 माता रानी के, माँ भवानी के, आरती उतारा दिया बार के। ये जैसे प्रतियोगिता मन में संध्या आरती के समय बुलाथे सम्मान करे बर, तो यही गीत ला ज्यादा पेश करता हूँ मैं। त राजेश भाई, जैसे कि हमन जानथन, आप मन ला छोटा दुकालू यादव कहिथे, तो कैसे टाइप परिस नाम हा? अब छोटे दुकालू किस्सा ऐसे है भैया कि पहली मैं ओकर गीत मन ला बहुत ज्यादा गाँव, अब मोर कोई गीते नहीं रहा है, तो गाँव काला, और भैया गीत मन बहुत चले कैसेट के माध्यम से गा, तो वही मतलब मिले, मतलब त आवाज मिल जाए थे, लेकिन मोला सात जनम ले लगही भैया दुकालू यादव बने बर, क्योंकि वो तो भजन सम्राट है, है ना। मैं अपन आप ला कभी नहीं बोलों कि मैं ओकर से है मोर आवाज मिलथे करके, पब्लिक बोल देथे तो मैं ओला नकार भी नहीं सकों, बस यही है। त जैसे आप मन ला कई जगह से आथे, जी। इहाँ गाना गा दूँ, उहाँ गाना गा दूँ करके, है नी? जी, जी। त आप मन खुशी खुशी चले जथो? बिल्कुल, बिल्कुल। जहाँ भी मोला मान सम्मान में बुलाथे, वैसे प्रतियोगिता में तो मैं भाग ज्यादा लों नहीं, बहुत एकदम कभी काल निकल जाता हूँ, लेकिन सम्मान में ज्यादातर आता हूँ, जाता हूँ। राजेश भाई, हमन सुने हन आप मन ह रिकॉर्डिंग भी करथो, है ना? अउ कहाँ कहाँ रिकॉर्डिंग करे हो, तेला बताओ। रिकॉर्डिंग तो मैं हा बहुत जगह कर चुके हूँ, जैसे अभी आदरणीय स्वरांजलि स्टूडियो वाले कार्तिक साहू जी मोला भी एक गीत गवा है, होली के गीत। ओकर से पहले सुंदरानी जी मोला कई गीत गवा चुके हैं। ओकर से पहले केके कंपनी से मोला कई बार ऑफर मिल चुके हैं। नटराज स्टूडियो में गा चुके हूँ, बहुत सारे ऐसे मंडल म्यूजिक में गा चुके हूँ, बहुत सारा गीत गा चुके हूँ। तो जैसे कि अभी होली आने वाला है, है नहीं भाई? तो होली गीत एक आध ठन गा दो। होली गीत में बहुत ही अच्छा गीत एक ठो गाए रहों मैं हा, जो थोड़ा पब्लिक ला पसंद आ रहिस हे। नांदगांव साइड बहुत चले रहिस हे गीत हा। हो सांवर गोरिया मोहना, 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 करे का जादू टोनहा। अउ मोला निंदिया नइ आए सखी रे, रात दिन सुरता ओकर आथे। अउ मोला कहीं नइ तो भाए सखी रे, रात दिन सुरता ओकर आथे। एला मैं फाग में चूड़ामन, आदरणीय चूड़ामन गुरु जी गीत हरे हे। वो वाले गीत हे, सुंदरानी वीडियो से निकले वो गीत हा। हे मोरे मैया ओ तोला झूलना झुलावंव लीम के डार मा। हे मोरे मैया ओ तोला झूलना झुलावंव लीम के डार मा। लीम के डार मा, लीम के डार मा, लीम के डार मा, लीम के डार मा। हे मोरे मैया ओ तोला झूलना झुलावंव लीम के डार मा। ये गीत हरे। राजेश भाई, जैसे कि हमन जानथन, जी। आप मन कम से कम बहुत गुरुजी मन के गाना गीत ला गा चुके हो, है ना? जी। तो आप मन के पहला गीतकार कौन रहिस हे? सर्वे सर्वे पहला गुरु तो मैं हा आदरणीय बगधरा जी ला मानथों, जो स्वर्गीय हे, आज नहीं है हमारे बीच में। फिर ओकर बाद कई गुरु मन से मिले हों मैं हा, जैसे राम शर्मा जी हे, चूड़ामन बंछोर जी हे, भवानी नायक जी हे, आदरणीय पूरनलाल साहू जी हे, दुकालू यादव जी हे, है ना? कई ऐसे रचनाकार हे, रज्जू रायपुरिया जी जो रायपुर में रहिथे, कई झन के गीत ला ऐसे गा चुके हों मैं हा। और लगातार निरंतर अभी चलतेच हे रिकॉर्डिंग मन हा, काकरो काकरो गीत मन ला गातेच हौं। तो जैसे हमन जानत हन कि आप मन ला छोटा दुकालू यादव कहे जाथे, है ना भाई? तो वो हिसाब से आप मन पूरा छत्तीसगढ़ में राज करथो गीत के नाम से, है नहीं? जी, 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 जी। तो आप मन जहाँ आप जाथो, जी। वहाँ आप मन ला बिल्कुल पसंद करथे। बिल्कुल, बिल्कुल। आप मन ला पसंद करथे, आप मन के गीत ला बिल्कुल पसंद करथे। जी, जी। तो आप मन ऐसे कहीं गे हवो, जिहाँ आपके जाते ही स्वागत करे? वैसे स्वागत तो हर जगह ही करथे, लेकिन मोर खास कर ज्यादा स्वागत तो राजनांदगांव क्षेत्र में होथे। मोर बहुत प्रोग्राम लगथे ओ डहार। पहले एक बार दुरुग में नहीं लगे मोर प्रोग्राम, लेकिन नांदगांव में अधिकतम ही लगथे, हर साल मोर प्रोग्राम लगथे। तो जैसे आप मन हा जगराता भी करथो ना भाई? बिल्कुल। तो जगराता में आप मन कहाँ-कहाँ गे हो, कितना प्रस्तुति दे हो? वो तो अनगिनत हे, आज तक मैं गिने नहीं हूँ ऐसे अपन प्रस्तुति ला, लेकिन बहुत प्रोग्राम दे चुके हूँ मैं, ऐसे सोचे जाए तो आउट सीजन में भी लगते रहिथे प्रोग्राम। त जइसे आप मन बताओ, नांदगांव में ज्यादा पसंद किए जाथे आप मन ला। जी, जी। त दुर्ग में भी आप मन ला पसंद किए जाथे? बिल्कुल, बिल्कुल, हर जगह पसंद करथे गा, लेकिन एक फेवरेट जगह रहिथे ना, वैसे नांदगांव में हर साल प्रोग्राम मिलथे। जैसे राजेश भाई, आप मन हा इस कलाकारी क्षेत्र में बहुत आगे चले गए हो, है ना? जी, जी। तो आज के आप युवा पीढ़ी ला आप मन का संदेश देना चाहते हो? अब संदेश तो ऐसे भैया, मैं कोई बहुत बड़े कलाकार तो नहीं हूँ, लेकिन मातेश्वरी कृपा से थोड़ा बहुत नाम पहचान है। त मैं ह अपन से जो छोटे जनरेशन वाले हैं, ओमन ला बताना चाहूँ कि खासकर रियाज में ध्यान देना चाहिए। ऐसे नहीं कि थोड़ा से गाना बजाना आगे तो रिकॉर्डिंग क्षेत्र में दौड़े या कैसेट निकाले के सोचे, तो कैसेट निकाले से कुछ नहीं होय, अपन आवाज में भी बात रहना चाहिए। तो ओला अपन आवाज ला निखारना पहली जरूरी है कि पहली मंडली से जुड़े, अच्छा गुरुजी मन से जुड़े, अच्छा तालीम ले, है ना भाई? फिर ओकर बाद कैसेट क्षेत्र में आए। कई झन का करथे, पहली 10, 15, 20 हजार रुपया सकेल लेथे अउ एक दो गाना करके जाके तुरंत गा के आ जाथे, तब मार्केट में वो गीत मन नहीं चल पाए। अउ ओकर से का होथे, वो गायक के नाम पहली खराब हो जाए रहिथे, ताकि बाद में फिर अच्छा भी गाही ना, तो ओकर गीत ला नहीं सुने। तब पहली थोड़ा पक जाओ, थोड़ा सा मेहनत कर लो, तब ओकर बाद कैसेट क्षेत्र में उतरो, मोर ऐसे कहना है भाई। त ये ह रहिस संगवारी हो आदरणीय श्री छोटा दुकालू यादव, स्वर श्री राजेश सिन्हा के इंटरव्यू। त राजेश भाई, जाती जाती एक विदाई गीत। विदाई गीत। फिर पहली गोंडवाना म्यूजिक से एक ठोक मोर गीत निकले रहिसे। कइसे करँव तोर बिदाई दाई, आवत हे मोला रोवाई दाई, आवत हे मोला रोवाई। कइसे करँव तोर बिदाई, आवत हे मोला रोवाई दाई, आवत हे मोला रोवाई। त संगवारी हो, इसने नया नया वीडियो देखे बर हमर यूट्यूब चैनल ला लाइक, कमेंट, सब्सक्राइब करो। भैया ला बहुत बहुत धन्यवाद, जेन ह मोर छोटे से कलाकार ला मौका दिस अपन चैनल मा। एसके ना, एसके म्यूजिक चैनल ला आप मन सब्सक्राइब करो, लाइक करो और शेयर करो।